जय माता जी री। मध्यकालीन राजस्थानी साहित्य और विशेषकर चारण साहित्य रे संदर्भ में आपां बात करां तो उण कालखंड रा जका चारण कवि होया, एक सूं एक श्रेष्ठ, एक सूं एक उम्दा कवि होया। महाकवि ईसरदास बारठ, आसाजी बारठ, मेहाजी बीठू, डूंगरसी रतनू, करणजी रतनू, ईसरदास रतनू, दूदाजी आसिया, बहुत एक सूं एक श्रेष्ठ कवि होया। सब कवियां री कविता एक सूं एक इदकी, किणी री कम नहीं, एक सूं एक श्रेष्ठ। उण कालखंड में आसाजी बारठ रो नाम बहुत प्रसिद्ध है। वे भक्त कवि भी हा, वीर रस रा भी श्रेष्ठ कवि हा, व्यंग्य रा भी श्रेष्ठ कवि हा, और मरसिया काव्य में तो वांरो नाम सबूं श्रेष्ठ है। वांरा जका मरसिया तत्कालीन समाज में इतना प्रसिद्ध होया, आसाजी रा जका मरसिया जका वां आपरे मित्रां माथे बणाया, वांरी तो प्रसिद्धि इतनी होई कि वो माथे तो एक अलग सूं आपां बात कर सकां। भलाई वां गाहड़ भाटी रा बणाया हुवे, भलाई वां बागेजी कोटड़ी रा बणाया हुवे, भलाई रावल जाम रा बणाया हुवे, भलाई बीकानेर रावजी कल्याणमल जी रा बणाया हुवे, एक सूं एक श्रेष्ठ मरसिया है वांरा। आसाजी बारठ रो जन्म पश्चिमी धरा में आए गांव भादरेस में होयो और भादरेस ने वंदन करता मध्यकाल रा श्रेष्ठ कवि होया पीरदान जी लालस, वां कह्यो कि उठिए साहेब ऊपना भौम नमो भादरेस, पीरदान लागे पगां ईशानंद आदेश। उठिए साहेब ऊपना भौम नमो भादरेस, पीरदान लागे पगां ईशानंद आदेश। आसाजी रो जन्म गादूजी री वंश परंपरा में होयो। पूनसी और गादूजी दो भाई है। गादूजी री वंश परंपरा में गादूजी रे दीतोजी होया और दीताजी रे आसोजी, राघवजी, जियोजी, जैतोजी, ए पांच, मतलब छह सात भाई है। आसोजी तत्कालीन समाज में बहुत प्रसिद्ध कवि होया। वांरी मित्रता कोटड़ा रा जका तत्कालीन राणा हा बागोजी या बागा कोटड़िया रे नाम सूं बहुत प्रसिद्ध है। तो बागे कोटड़िया सूं वांरी अभिन्न मित्रता ही और बहुत प्रसिद्ध दूहो है। जां तरवर, जां मोरिया, जां सरवर, जां हंस, जां बागो, जां भारमली, जां दारू, जां मंस। एक मतलब दो शरीर और एक जीव, एक प्राण, इतनी मित्रता ही दोनों री। कुजोग सूं बागे जी रो देहांत हो गयो और मित्र विछोह री जकी पीड़ा ही, मित्र रो जको विछोह हो, जको दर्द हो, वो आसा जी हूँ सहन नहीं होयो। और क्यों नहीं होयो? एक कवि कह्यो है कि साजनियो साले नहीं मन साले आई ठाण, हूँ भर भर ओडे नीर ती जको खाली पड़ी आ ठाण। साजनियो साले नहीं मन साले आई ठाण, हूँ भर भर ओडे नीर ती जको खाली पड़ी आ ठाण। वो जका स्थान, वो जका टामका, वो साळण लागा। अन वो हाय भागा, होय भागा, बहुत दूहा कह्या। यानी लोग कहवे कि सैकड़े ऊपर वां दूहा कह्या। 50-45 दूहा तो म्हारे खुद संकलित कियोड़ा है, बहुत प्रसिद्ध दूहा, एक हूँ एक इदका। तो ई जकी मरसियां री जकी प्रसिद्धि भूली और लोगां कह्यो कि साहब आसे जी ने तो एड़ो वियोग हो गयो, एड़ो विछोह हो गयो कि बागे जी रो एक पल भी, एक क्षण भी वे नाम भूल कोनी सके। आ बात जब तत्कालीन उमरकोट रा राणा सुणी, वां कह्यो सब बातां है, केवण नी बातां है, माई प्यारी नहीं है, खाई प्यारी है। बागे जी ने नहीं, बादशाह रुपया ने रोवे, रुपया चाकरी ने रोवे। तो आप तो इयां करो कि आसे जी ने म्हारे अठे लाओ उमरकोट, और मैं वांने एक रात में ही वांने नाम भुला दूंला बागे रो। तो वांरे पारिवारिक सदस्यां आसे जी माथे बड़ो दबाव डालियो कि आप उमरकोट हालो, वांने ले गया। और उठे भी वां हाय भागा, होय भागा, जणे वां राणा जी कह्यो कि बादशाह, म्हारी एक शर्त है, आप चार पौर री रात है और एक रात में अगर आप वांरो नाम नहीं लेवो तो मैं आपने एक पौर रा 1 लाख रुपया देऊं। जद वांरा पारिवारिक सदस्यां आसा जी माथे दबाव डालियो कि एक रात री तो बात है और आपां रे 4 लाख रुपया हुवे तो आप एक रात बागे जी ने भूल जाओ। कवि मन मार वांरे दबाव में हाँ भरी, लेकिन कोई हाँ भरणे हूँ हाँ नहीं भरीजे, वो तो हिये में बरळा उठे बागजी। तो वो तो ज्यां ही थोड़ी रात गहरावण लागी, बागे री याद आवण लागी, तांतरा तणका सपने में सुणीजण लागा, जणे वां कह्यो कि हे हिया, तू अठे मत रह, तू तो शिव बाड़ियां हाल, यानी कोटड़े हाल, के हाल हिया शिव बाड़ियां, अन पग दे पावड़ियां, हाँ, बागे सूं बातां करां, मैं तो गळ दे बावड़ियां, हाल हिया सिव बाड़ियां, पग दे पावड़ियां। बागे सूं बातां करां, मैं तो गळ दे बावड़ियां। राणी जी कहे, बाजीसा, 1 लाख रुपया गया। के गया तो गया, धूड़ लारे 1 लाख रुपया री कांई माजनो है। थोड़ी ताळ होई, अन उन्ने भळे कोटड़े री याद आई के बाग बिना ओ कोटड़ो मो लागे एड़ो, जानी घरे सिधाविया जाणे मांढेड़ो। बाग बिना ओ कोटड़ो मो लागे एड़ो, अरे जानी घरे सिधाविया जाणे मांढेड़ो। के बाजीसा, 2 लाख गया। के कोई बात कोनी। तीसरी पौर में कूकड़ो करलायो और बागे हासे जी सीधो कूकड़े सूं संवाद स्थापित कियो और कह्यो कि अरे कूकड़ा, तू क्यों करलायो? मने लागे कि म्हारे दाईं तने भी बागे रो विजोग है। कि तू क्यों कूक्यो कूकड़ा गलती मांजल जोग, विहंग तने ही मीटियो बागे तणो बिजोग। तू क्यों कूक्यो कूकड़ा गलती मांजल जोग, विहंग तने ही मीटियो बागे तणो बिजोग। के बाजीसा, 3 लाख रुपया गया। के अरे डेरो फेरियो, बागे ने कठूं लावां, रुपया तो घणा ही है मुल्क में। चौथे पौर लांबे तळाव माथे बाजीसा और राणो जी नावण ने पधारिया, दोनां रा गाबा तळाव रे बारे, और आसो जी पहला झूलन बारे आया न भूल सूं राणी जी आळे गाबा रे हाथ घालियो जण मांय राणा जी कहे, अरे की करो बाजीसा, ए गाबा म्हारा है, की कर रिया हो आप? वो टाइम कवि ने बागे री जकी प्रीत ही, बागे रो जको स्नेह हो, बागे री जकी अपणाई थी, वा हिये में उमटी और कह्यो कि की कहे, की कहे, की कहां, अने की कह करां वखाण, म्हारा थारा नाह किया ए बाग तणा ऐनाण। की कहे, की कहे, की कहां, अने की कह करां वखाण, थारा म्हारा नाह किया ए बाग तणा ऐनाण। के बाजीसा, कोई बागे रा ऐनाण नहीं, आप 4 लाख रुपया गमा दिया हो। वो कहे, रुपया तो म्हारे लिए डेरे जैड़ा है, धूड़ जैड़ा है, थूक जैड़ा है। मैं बागे ने कठे हूँ लाऊं, रुपया तो घणा ही है मुल्क रे में। के बाजीसा, 1 लाख रा 4 लाख रुपया कोई नहीं दे। के सा, रुपया देणिया घणा ही है, मैं आप सुण लो, मैं प्रण कर रियो हूँ कि मैं एक रात हूँ बत्तो कठी रहूंलो नहीं कोई दातार कने, एक दूवे सूं बत्तो मैं कहूंलो नहीं, वो भी सर आधो न आधो विसर, और 1 करोड़ सूं कम मैं लेऊंलो नहीं। कि भाई वो टाइम सिंध में बहुत बड़ो दातार होयो जखड़ो भाटी, जखड़ो और मुखड़ो, दो भाई है, बड़ा दातार होया दोनों ही। और राजस्थानी साहित्य में बहुत प्रसिद्ध बातां है जखड़े मुखड़े रा, बहुत प्रसिद्ध दूहा है वांरा। तो के जखड़े रे गया और जखड़े वांरी इतनी आवभगत करी, इतो वांरो आदर करियो, इतो वां स्नेह करियो, इतो वांरो सम्मान कियो। जणे कवि कह्यो कि मैं आ भूल कर दी कि मैं थारे खने आ गयो, और अब मैं दूसरी जगह जाऊंला तो मैं कांई कहूंला। वो कह्यो कि पांतरियो पहलोई हूँ जाय जुहारियो जखड़ो, नर बीजो नर लोय आंख तले आवे नहीं। और हे जखड़ा, थारी दातारगी ने देख्या तो मने यां लागे कि दातारां री जकी मिट्टी, वो जो मिट्टी रो खंदेड़ो, खंदेड़े मिट्टी ले ले ईश्वर दातारां ने घड़ रियो, वा मिट्टी खूट गई। के खूटी जण खाने जाहूं घड़ियो जखड़ो, बीजी बीजा ने मिले न माटी माड़वे। जखड़े हूँ करोड़ वसाव ले और आसो जी नागौर पधारिया और नागौर माथे नवाबां रो राज हो, तारकिन जी वो दिनां उठे नवाब हा, वे साहित्यकारां रा सेवी, साहित्य रा कदरदान, काव्य रा प्रेमी, वां भी जखड़े सूं बत्ती वांरी आवभगत करी, यानी वो जखड़े ने भी भुला दियो, इतनी वां आवभगत करी। यानी वो कह्यो कि तोरे आतां तार मोमें एक होगण थयो, सो बीजो संसार हृदय न आवे रुकणवत। तोरे आतां तार मोरे एक होगण थयो, सो बीजो संसार मारे हृदय न आवे रुकणवत। रुकण खान जी भी वांने करोड़ पसाव दियो, घूघरियाली, छीला आद वांने गाम दिया। और उठे हूँ आसो जी पधारे जण लोगां कह्यो कि भाई दातारगी री मिट्टी भी खूट गई और अब दूसरो दातार भी आसे जी ने दाई नहीं आवेला तो आसो जी कठे जावेला। वे टेम ऋणी रे माथे, ऋणी बीकानेर माथे करमसिंह लूणकरणोत, यानी लूणकरण जी बीकानेर राव जी रा लड़का करमसिंह ठाकर हा, वे भी इता साहित्य रा प्रेमी, इता साहित्यकारां रा कदरदान हा कि वे उठे आया और वां तारकिन और जखड़े दोनां ने भुला दिया। वां इतनी आसे जी री आवभगत करी कि मत पूछो बात। जण आसे जी कह्यो कि भाई हे करम सिंह, तने देखे मने यां लागे कि दूसरो जको संसार है, वो तो ईश्वर मिट्टी ले ले, लोथा ले ले घड़ियो है, पण तने तो काया सहित अठे मेलियो मृतलोक में। वो कह्यो कि सो बीजो संसार माटी हूँ घड़ियो महान, महण यानी मधुसूदन, सो बीजो संसार माटी हूँ घड़ियो महान, सो बीजो संसार माटी हूँ घड़ियो महान, तो घड़ियो करतार वो तो काया हंदो करमसी। सो बीजो संसार माटी हूँ घड़ियो महान। अन तो घड़ियो करतार वो तो काया हंदो करम सिंह। केवे के करम सिंह वां टेम वांने करोड़ पसाव दियो, करोड़ पसाव में नाथूसर गाम दियो, और जद तो भी करोड़ पसाव रो भरणो पूरो नी होयो, जणा वां आपरो बेटो कीर्त सिंह वांने सेवा रे वास्ते दियो। लेकिन बाजी साहब आपरी मर्यादा में रेवण वाला था, वे जाणता कि ठाकर री या ठाकर कंवर री कांई मर्यादा है, तो वांने वो मर्यादा में ही राखी और सिरोही में देवड़ा रे उठे परणाया। दयालदास जी लिखे कि आज भी सिरोही रे मांय कीर्त सिंह बीकां रा ठिकाणा है। बाद में दयालदास जी लिखे कि भाई आसे जी रे कोई संतान नहीं हुई, आसा जी रे जब स्वर्गवास होयो तो वो गांव जब्त हो गयो और पीरदान आसिया ने दे दियो। जद काफी वर्षां बाद में ई बात रो पतो आसा जी रे भाई राघव जी और जैते जी ने लागो, तो वे आया और वांने भी अठे, राघव जी ने भी अठे नीलको गाम दियो, राव कल्याणमल जी नीलको जियो जी ने और राघव जी ने दियोड़ो तो। राघव जी और जैतो जी दोनों अठे आया दरबार में, राय सिंह जी रे पेश होया और राय सिंह जी ने आपरे गाम रो कह्यो कि म्हारो गाम है, म्हाने पाछो दियो जावे। तो राय सिंह जी पीरदान जी आसिया रे बेटा सूं ले और पाछो राघव जी और जैते जी ने नाथूसर दे दियो। खने ही चांसर गाम है, वो चांसर जैते जी रे बेटे गोविंद दास जी ने दियो महाराजा राय सिंह जी। बाद में चांसर रा जका बारठ केशव जी है, वांने बीकानेर रा पौळ बारठ बणाया। जद जुडिये रे बारठां सूं पौळ बारठ रो जको पद वो छीनियो, तो वो केशव जी ने वां महाराजा सूर सिंह जी पौळ बारठ बणाया। राघव जी री वंश परंपरा में आगे जा और बिड़ददान जी बारठ होया। बिड़ददान जी बहुत प्रसिद्ध कवि होया, वांरा बहुत प्रसिद्ध छंद है। मंडे वर मंडा खित नव खंडा, जय चामुंडा मात जयो जी, जय चामुंडा मात जयो। या करो सहाय जोग माय इंद्र नाम ईश्वरी, मां इंद्र नाम ईश्वरी। कह्यो जावे कि बिड़ददान जी रा जका बेटा हा गोविंददान जी, वो प्लेग रोग सूं काल कवलित हो गया। पूरी रात लाश पोढ़ाड़ोड़ी राखी और बखावटे मां चामुंडा रे मिंदर में जा और बिड़ददान सा एक चाडव गीत कह्यो, चाडव यानी पुकार रो गीत कह्यो। और केवे कि जी वो गीत केन मतलब ठंबिया और लोगां समाचार कर्यो कि भाई आपरा पुत्र जी गया है। बड़ो सजोरो गीत है और शक्ति परंपरा या देवी परंपरा रे प्रति जकी आस्था राखणिया जका लोग है, ई गीत ने बड़ी श्रद्धा रे साथे पढ़े। बहुत प्रसिद्ध गीत है। और गोविंददान जी भी बाद में बहुत लंबे समय तक जिया और वे भी कवि हैं, वांरा शिवजी रा छंद, इंद्र बाईसा रा गीत, खूब रचनावां मिले वांरा। तो वो गीत मैं आप सूं साझा कर रियो हूँ ई परंपरा में के उरड़ युण तार बिच बार करती इदग, अर 20 हत लार ली कार भगती आंकड़े यखूं आधार एक आपरो। ए सांकड़े सहायक धार सगती त्रिमांगल रोड़ती थकी आजे तुरत। आभने मोड़ती मती अटके रसातल फोड़ती थकी मत रहीजे। ओ गोड़ती समुंदरां असुर गटके भूडंडां भार मत रहीजे अत उजाली। खंडां पार मत रहीजे खिजणी डंडां आकाश भरमांड बिच डोलती। बाग पर चढ़ाली असवार वजणी कोप ने कान घट भांगियो कड़ड़। अन बड़ड़ पतसाह ने जकड़ बैठी जड़ड़ असुर गिट गई जोगणी। अरे पी गई हाकड़ो सड़ड़ पेठी चेलकां सहायक सिंहा पर चढ़ाली। गढ़ाली याव त्रिलोक गंजणी मढ़ाली मिहारो वचन सत मानजे। भोम पर डाढाली विपद भंजणी ताप हर चारणां बिड़द आखे तने। उसारणां अनेकां काम सदळे मारणां रोग कही जमपुर मेल दे। बीदगां चारणां तणे बदले घाव कर मात चामंड शत्रु घल कियो। अर इहगां भल कियो बैगगातां खल कियो रोग पृथ्वी मन खावणां। मुलक सूं पल कियो काढ माता उरड़ उण तार बिच बार करत इदग। आ जिकी अंतर कथा है, आ मैं जद सीनियर सेकेंडरी में पढ़तो, जद म्हारा, मैं यूं कह सकूं, म्हारा अभिन्न मित्र भी नी है, वे म्हारा स्थानीय गार्जियन भी है बीकानेर में, शेरदान सिंह जी बारठ। मैं खूब वांरे सानिध्य में उठे रह्या। तो आ अंतर कथा और गीत मैं आ 79-90 रे मांय वां सीख्यो और बाद में 79 में जद मैं करणी कीरत संपादित करी और नारायण सिंह गाडण पुण्य ट्रस्ट में छपी, तो उणमें वो गीत छपियो। आशा जी बहुत प्रसिद्ध कवि होया, वांरी एक और अंतर कथा वां संबंधित दो तीन बातां मैं आप और साझा करूंगा। आशा जी रे विषय में बहुत प्रसिद्ध दूहो है कि दीतावत मालम दुनी न सो जाणे संसार, नाथूसर मथुरा नगर न आसो हर अवतार। दीतावत मालम दुनी सह जाणे संसार, नाथूसर मथुरा नगर न आसो हर अवतार। जय राजस्थानी।